नाज़रीन ख़ैरपुर में हीउ हज़ूम بن ॾींहनि खां जारी आहे जीअं त सिंध हुकूमत ऐलान कयो हो त लॉकडाउन जे हवाले सां सोशल डिस्टेंस बि रखियो वञे पर हिते अहिड़े क़िस्म जो को बि अमल नज़र नथो अचे इंतिज़ामिया तोड़े सिक्योरिटी हुजे या पुलिस सोशल डिस्टेंस रखण में नाकाम नज़र अची रही आहे असां नाज़रा वारनि सां ॻाल्हाइण जी कोशिशि बि कईसीं पर हुननि साफ़ु इनकार करे छॾियो मौक़ु ॾियण खां नाज़रीन जेकॾहिं सूरत हाल ईअं ई रही त कोरोना फैलजन जो अंदेशो तो पियो कैमरामैन महताब अली सा नजीर अली अबड़ो क्यूआर टीवी खैरपुर